संवरा थारी माया रो पायो नहीं पार, भेद नहीं जाण्यो दयालु दीनानाथ। देखो भगवान की माया, कहीं धूप तो कहीं छाया। ये भगवान अपने घट में है साहब। कई लोग कहे मेरे पास पैसा है, मैं भगवान रे नजदीक हूँ। पैसा है यदि पुण्य में लगायो तो भगवान के नजदीक है, और पैसा है और पुण्य में नहीं लगाया तो भगवान बहुत दूर है। क्योंकि पैसों मूर्ति ल्या सकां, भगवान ने घरां कोनी ल्या सकां। पैसों मूर्ति मिले, भगवान कोनी मिले। पैसों बिछावणो मिले, लेकिन पैसों नींद कोनी मिले। बिछावणो घणो ही मखमल रो बिछायोड़ो है, गिदरा बिछायोड़ा है, कंवळा कंवळा तकिया दियोड़ा हीरा ती है, एसी लागोड़ी 16 नंबर माथे चाले, कमरो पूरो चिल्ड है, लेकिन मांगण आळो बाप बारे ऊभो, नींद कोनी आवे। क्योंकि बीने तारीख दियोड़ी है। यार वो बारे चांतरी माथे पगतिया पाड़े ऊभो ऊभो, बारे आओ, आज रो कॉल है। अब घणी महीने एसी लागी रही, पण काळजो डबुक डबुक करे, जवाब कांई देवां। पैसों बिछावणो मिले लेकिन पैसों नींद कोनी मिले, पैसों भोजन मिले लेकिन पैसों भूख नी मिले। भोजन घणो ही पवित्र है, लेकिन भूख नी लागोड़ी है तो वो भोजन भावणो कोनी। पैसों कपड़ो मिले लेकिन पैसों चरित्र नहीं मिले, पैसों मिनख मिले लेकिन पैसों इज्जत, इज्जत कोई बाजार में थोड़ी मिले, इज्जत ने बनानी पड़े। मिनख घणा ही 500-500 में 1000 भेळा कर दां, 700 रुपया खाता में घालिया हुवे तो लोग जान में भी रहने तैयार हो जा। हाँ, कई लोग है ना, फलाणे री जान में भी निकल आया, बीरे राख्योड़ी है, इज्जत कमायोड़ी है। कई मिनख नी भेळा हुवे जण बाने बस कीं न कीं दूजो जुगाड़ करनो पड़लो। हालो कांई मार्ग में खर्चो करूं, जण बाने पिंटू दिराणा पड़े मार्ग में पिंटू। अब घरूं गया जण तो हाव हलवा गया, अब मार्ग में बे पिंटिया लेवणा हरू करिया जको गया तो बरत ही बणन बेन लोग पकड़ पकड़ के जीमण वालो पंडाल उठे। अब डेरा में बैठोड़ा ने माडा नी ठीठरी ले जावे, खांगा वियोड़ा ने, जीभा जाडी पड़गी मारी ने, हैं? पैसों मिनख मिले, पैसों इज्जत नी मिले। इर वास्ते आपां ने भगवान परमपिता परमात्मा इज्जत भी दीवी, पैसो भी दियो, चोखी जगह माथे आपां रो जन्म वियो। ए भारत में राजस्थान, राजस्थान में ओ पवित्र गांव आसोप जेड़ी नगरी में, जोधाणा जेड़ी सूर्य नगरी में आपां रो मारवाड़ की धरती माथे जन्म वियो। यदि ओई जन्म आपां रो चीन में वे जातो तो कुण तो दान दिरातो, कुण आपां ने मुंडे घालतो? ए फिंडा नागरा कता भूंडा लागता, लोग भट्टा माथे कोनी ले जाता माणकपुर भावंडे। हाँ, इर वास्ते आपां रो जन्म भी एड़ी जगह माथे भगवान करियो, पुण्य भी कमा सकां, जस भी ले सकां और अपने नाम रो जय जयकारो भी लगा सकां। और सिर्फ अपनी संस्कृति रे मायने जी वो धारो है कि पर्ची में नाम लिखायो और दुनिया में जय जयकार। बाकी लोग घणी पर्चियां कटावे छापाखाना में, लाख लाख, 2-2 लाख, 3-3 लाख, 5-5 लाख रा बिल आवे, पण मैं तो कोनी देखिया पगतियों हेठा उतरता ही कोई जय बोली। लोग महात्मा गांधी मूं मथुरादास मूं छुट्टियां ले लेन आवे, एम्स मूं आदमी ने बारे कढ़ावे, पण चौराहे माथे कोई माळा कोनी पहरावे कि भलो जलमियो, थारा दादा रा 3 लाख लगाए, लगाणा ही पड़ी, टंटेर आपणो घर को है, जावां कठे। फेरू 2000 रुपया एम्बुलेंस का और दिया। हाँ? एम्बुलेंस ही आईसीयू। मैं ऑक्सीजन वाली बोले, बाबू घरे हाले जी तो दबुक दबुक करनो। जणे बाबा रे नाक में बो घाल दियो ब्लेंडर। हूतो तो ही गल्ड गल्ड करे, कने पोतो बैठोड़ो कहे, बाबो गाजी वेगो। आगे पहली ऊंट वेता गाजी, ऊंट, गुल डुकालता। हाँ, अब बाबो हूतो तो गल्ड गल्ड करे। ई वास्ते नाम कमाणे रो एक ही मार्ग है, भजन करो और दोनों हाथों दान देवा। संत दरियाव जी महाराज रैण में विया, बहुत सुंदर बात लिखी, उदम करो ओदर भरो, मुख से भजलो राम, ऐसा सौदा नहीं बणे तो दरिया लाखां खर्चो दाम। मुख राम, हाथ काम मुख राम, हृदय राखो साची प्रीत। अरे दरिया गृहस्थी साधकी न आ ही है उत्तम रीत। मुंडो मीठा बोलो, राम राम बोलो, चोखा बोलो, पवित्र बोलो, लोग याद करे, लोग आपां ने झूरे, अरे फलाण जी एक बार और थोड़ी दो बातां और कहो। कई लोग चोखी बात कहो जण कोनी के, एक टिप्पो और ठोक दो। बिने ठा 1.5 घंटो तो एक बात में घाय को, अबकाळ दिन बधाई दे। जण वो बीर नेड़ नेड़ चिपे, घनश्याम जी एक बात और कहो ने। बा 1996 वाली कहो ने। चोखा बोले जण हगळा ही याद करे। यार कूड़ो बोले जण के ईरो बावड़ियो पकड़ इन रातड़ी फांटा ताई। इन घालो ठेठ। हाँ। ई वास्ते आदमी ने हमेशा मीठो बोलणो। गांव में कोई डोकरी ही जकी जीभ ही काळी। अब बा बोले जकी बात फळ जावे। कोई काम आदमी रवाना वे, अर के आडी फिरन केवे कठे जाओ। कोई टाबरां को हगपण करने बीर वे, अरे सरपंच वाला पंप कने ऊभी बैठी आडी फिरन के कठे जाओ। अब वो कटकारो एंड को दियो जको कोई टाबरां को हगपण, वेणो ही कोनी, क्योंकि सुबह सुबह तो बासी मुंडे कोलगेट ही कोनी करे, नाडी भिनके, हैं, कठे जाओ हो? अबे साहब, गाम में हगळा ही 45, 46, 38, 39 टाबर है ज्यूं फिरे नरेगा में। क्यों, बा तो बूंगरो लेर फिरी जको कोई रो हगपण होंदे ही तो कोनी, कोई नारेळ नी आऊं दियो, कोई हगाई करण आळा आवे तो ही आडी भिनके, हैं, कठे जाओ? बे गांव वाळा कहे, ईरे पीछे तो टाबर रामपुर देणो करो। अठे तो हुगन ही कठे हुवे, अठे छोरी दुख पाई। यूं कर गांव रे मांयने, क्यों बांरो जोग संजोग, अर बांरे परणीजणो लिख्योड़ो ही कोनी। घणा जणा आपके आखा तीज रा, हाँ, पण घणा जणा निवड़ गया तो कांई वियो, हाल तो ही इता रा इता और बैठा। क्यों, बांरे जोग नहीं है। यार, जिरे बेगम रो जोग नहीं वे ना, तो वो ताश रमतोड़ो वे तो ताश में बेगम नहीं आवे, गुलिया ही गुलिया आवे, गुलिया ही गुलिया, गुलिया ही गुलिया, गुलिया ही गुलिया। पाड़ोसी रे काळी री बेगम आ जाए, पण बीरे कोनी आवे। जद वो ऊंचो वेंदे कह्यो, दर्शन करार मने तो थारे किसी बेगम आई? वो कहे, मारे लाल री बेगम आई। जब मारा क्यों करम फूटा, मारे बेगम कोनी आई? मैं कह्यो, थू यूपी बिहार हूँ लिया, 2.5 लाख में फुल मिले। 3 दिन रही और चौथे दिन गजबण घरां चाली। हाँ, जोग नहीं, जोग बिना, आ देखो जोग, आपां रो भजनां रो जोग बैठो, घरे नींद लेता जके टाइम आज भजन में बैठा, आ सब परमात्मा री कृपा। यूं कर बा डोकरी गाम में फेरियो बूंगरो, दाणो नी उगण दियो दाणो। कोई नवी बींदणी कांई पगां लाग जा, 5 साल में डोकरियां यूं पग करियोड़ी बैठी, कोई बींदणी आवे, डोकरियां रा पग है जो टोड़ कड़ा पड़गा, पण बींदणियां यूं कर गांव रा करियो एको। अरे बोलो, ई डोकरी ने गांव रे कियो कन्ने काढां, हैं? कियो कन्ने काढां? एक जणो कियो रातड़ी दीखे काढो, कियो जोधपुर जावां जणा आडी फिरी, कही कठे जाओ। एक जणो कियो भोपालगढ़, कियो तो ही आडी फिरी, बोली कठे जाओ। एक जणो बोलियो गोटण साइड में काढो, कियो तो ही आडी फिरी हड़क माथे, कठे जाओ। एक कोई चोखो आदमी हो, कियो ई डोकरी ने यूं करो, केमरी दीखे काढ दो। आ केमरी नाडी है पछे, महादेव जी बैठा है। अठे है, अठे? आ मैं दिशा चेंज वेगी, मारो मुंडो कांई, आ केमरी अठे है। हाँ, धके बा कॉलोनी काटोड़ी जरूर। हाँ, उठी जाए। हाँ, ठोकर आए हेठा पड़े। हाँ। कियो केमरी नाडी माथे काढ दो, गांव रा करियो एको, है डोकरी री झोंपड़ी बांधी, किराणो पुगा दियो। कियो डोकरी, 2 महीना रो राशन पड़ियो, गांव में पग दे दियो तो मारो भूंडा। अब 2 महीना डोकरी एकली भी नाडी री पाळ माथे बैठी बैठी दावा करे, पहली रहता यूं, ए तबला जाता। अबे साहब 2 महीना ताई गांव में डीजे बाजणा जिता बाजगा, क्यों खोड़ीलो आदमी गांव निकळ गो। अबे साहब, ए 42 साल रा छोला, जकां री कलमां धोळी व्योड़ी जका ई, आज मेरे यार की शादी है, हगळो ही बींद बण गो, हगळो ही बींद। क्यों गामू जको टोट गो, जको हगळो ही बाहर निकळ गो। छोरा कियो रे, न्याल वेगा रे। ई खोड़ीली को पापो कट गयो। अबे गामे डीजे बाजे, डोकरी केमरी माथे बैठी बैठी दावा करे रे, दुष्टी केड़ी करी है। इयां कर परा 2-3 महीना बाद में कोई गामे बूढ़ी डोकरी चल गई। अब आ चली डोकरी, अर गांव रा भी डोकरी ने स्लीपर में हुआण परा रवाना विया। हैं? अब वे गांव रा रवाना विया, जते डोकरी ने ठा पड़ गई, कियो आज गामे कीं न कीं कोकाड़ा कलड़ावे, इरो मतलब कोई न कोई टंटेर। अब डोकरी बैठी केमरी दिखे फिरती फिरती आयगी, चांचोड़े नाडी दिखे। अब अणु गांव रा ने आवता ने देखिया, गांव रा कियो रे होळे हालो, धके पिगना पिगना करी बैठी। अबे गांव रा के तो खाता हाल्या, अर के डोकरी ने मोरा माथे लियोड़ा। मोरियो मिर्चा मारे ज्यूं टपक, टपक। अब 250 आदमी कताक होळे हाले, कांकरा बोले बैठा खल्ड, खल्ड। डोकरी आडी फिरन के, कठे जाओ? कियो बू गी परा जो बू ने ले जावां। कियो जणे होळे घणा हालो, बू रा कांई गोळा पे चुट्टी टळ्या कांई? थारो खूंटो उकले, थारो खोड़ीली। बू स्लीपर में होती, बू रा कांई धनगोळा टळ्या कांई, इत्ता होळे क्यों हालो? गांव रा कियो, आ कोनी माने भाई। ले जार, आपरो काम कर पाछा गामे आ गया, करी मीटिंग, कियो अबे कांई करां? आ तो मरियोड़ी डोकरी लारे बोलगी, कठे जाओ? कियो जणे, कियो अबकाळे कोई मर जाए जणे आछे हालां, पछे कांई बोलिया। जते महीना 2 महीनो कोई बूढ़ो डोकरो, अबे गांव रा डोकरा ने घाल परो न बड़े स्पीड बेता ही चौथो नंबर लगा, गाड़ी 60 माथे साडी। अबे डोकरा ने लियोड़ा गांव रा, उड़ियोड़ा जावे। डोकरी ने धके ठा पड़गी, कियो आज मामलो भारी है, इता स्पीड आवे। हाँ, अल्टो तो कोनी, आज फॉर्च्यूनर है। अबे बा आडी फिर के, कठे जाओ? कियो बा गी परा जो बाने ले जावां। कियो जण खाता घणा हालो कांई, एकाधो गेड़ो और करो कांई? थारो खन भागे थारो। एक बुकिंग और लियोड़ी है, इता खाता हालो जो इने निवेड़ दूजोड़ा ने लियावां। जण महात्मा कहे भाई, कपटी नर ने सुधरे 100 साधां रे संग। अरे मूंज भिजोवे गंग में तोई रेवे तंग री। सुगरा नर तो सुगरा रे कने बेवां जण सुगरो सुगरी बात करे, और नुगरा रे कने बेवां जण वो हमेशा खोड़ीली बात करे। वास्ते हमेशा मीठा बोलो, प्रेम बोलो, और हमेशा राम राम करता हुआ बोलो, ताकि भगवान अरे वाह भाई वाह, जय हो, जय हो, आनंद कर दिया भाई। श्री हुकम सिंह जी राठौड़, सन ऑफ श्री नारायण सिंह जी आसोप, पहली दिया 51,000 और अबे रुपया कर दिया 55,000। तालियों स्वागत, ताली बजाओ। देखो, चोखा पैसा चोखी जगह लागे ना। हाँ सर, हाँ बोलूं साहब, बोलूं। श्री हुकम सिंह जी राठौड़ साहब, आप श्री विवेकानंद उच्च माध्यमिक विद्यालय आसोप के संचालक महोदय, ताली बजाओ साहब। भगवान बहुत बहुत धन्यवाद, आपरी स्कूल रो रिजल्ट हमेशा 100% हो, हमेशा बच्चा मेरिट में आवे और देश दुनिया में थारो नाम अमर वे। और Royal Children Academy English Medium School, Secondary School Asop, जोरदार तालियां। दो दो स्कूलां, विवेकानंद अलग है और छोटकिया टाबरां री Royal Children Academy English Medium री स्कूल अलग है। रुपया कम है थोड़ा, स्कूलां तो दो दो है। आ तो मैं ही हुणी, थारो रिजल्ट भी केवे है कि अच्छी पढ़ाई करावो थे, पण रिजल्ट अठे थोड़ो म्हारे कने मोड़ो आयो। माट साहब, गुरुदेव, भगवान आपरी हमेशा मनोकामना पूरी करे। और मैं तो कहूं आसोप नहीं, आसोप नेड़ा 50-50 गांव रा टाबर थारी स्कूल में पढ़ण आवे, कलेक्टर बणे, मास्टर बणे, इंस्पेक्टर बणे और विवेकानंद स्कूल रो नाम अमर करे। इमें थोड़ा की आ पर्ची बाने दो, बे अपना भर दे। हाँ, आ पर्ची माट साहब ने दे दो, बाने को शुभ मुहूर्त है और बराबर ई घड़ी में कोई रुपया डबल करे, मैं कहूं पाछी स्कूलां खोले जिते भगवान 1000 गुणा पाछो डबल करन देवे। हाँ, देख लियो माट साहब, थारे हिसाब हूं लारे जीरो लगाओ तो आगे एको लगाओ तो, हाँ, दोनों खाना खाली है। आप पीछे भी जीरा लगा सकते हैं और आगे भी एका लगा सकते हैं। आपके लिए दो ऑप्शन खाली है, कौन बनेगा करोड़पति? श्री पुखराज जी दर्जी 5100, दिनेश जी खोजा रामपुरा 500, स्वर्गीय पुष्पा देवी जी जैन महात्मा जी की पुण्य स्मृति में आपके पतिदेव श्री सुहलचंद जी, पुत्र अशोक कुमार जी, मुरलीधर जी एवं आपके पोते खुश कुमार जी जैन की तरफ से 5100 रुपए की राशि, श्रीमती अंजू दवे जी, धर्मपत्नी पंडित रमेश जी दवे जी, अध्यक्ष भगवान श्री कृष्ण गौशाला आसोप, पूर्व में इनके परिवार के सभी सदस्यों के नाम राशि बोली जा चुकी है और काकीसा के नाम की ओळी नहीं थी, आज दे रहे हैं 11,000 रुपया। तालियों से स्वागत दवे परिवार का, बहुत बहुत आभार। चैन सिंह जी सोनीगरा, वन विभाग आसोप 5100, गुलाबी देवी जी आसोप 500, खियाराम जी खटाणा आसोप 1100, भगाराम जी खटाणा 500, मंगाराम जी खटाणा आसोप 200, मनोहर जी 100, निर्मा 100, सुंदरी देवी 100, परमा 100, कमला देवी जी 100, मंजू 100, जीवनी देवी जी 100, 200, टोटल 800 रुपए। रेवतराम जी की स्मृति में आपके पुत्र बुधाराम जी सुमेर जी 5100 रुपए, देवासी परिवार आसोप और पशु चिकित्सक हैं और फ्री सेवा गांव में करते हैं। जोरदार तालियां, बोलो पाबू जी राठौड़ की। हाँ सर, माट साहब कर दिया। श्री विवेकानंद स्कूल आसोप, इंग्लिश चिल्ड्रन एकेडमी आसोप, बड़े भाई साहब हुकम सिंह जी, सन ऑफ श्री नारायण सिंह जी राठौड़ परिवार आसोप, आपकी ओर से 55,000 का, रुपया बढ़ के कर दिया 61,000। स्वागत दिया 61,000। स्वागत। स्वामी विवेकानंद जी ने बोला, गर्व से कहो हम, गर्व से कहो हम। बोलो सनातन धर्म की, भारत के ऋषि मुनि और संतों की। बहुत बहुत आभार गुरुदेव आपका, आपने मेरा मान बढ़ाया। मेरी गौ माता और चारभुजानाथ हमेशा आपरो मान सम्मान ऊंचो राखे, दुनिया में आपकी स्कूल का नाम हो। बहुत बहुत धन्यवाद।